जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल में। संगवारी हो, सबसे पहली तो आप सबसे माफ़ी मांगना चाहता हूं। अभी कुछ दिन हो जाथे, मैं रेगुलर वीडियो अपलोड नहीं कर पाता हूं, थोड़ा व्यस्तता हो गए। आज के बाद कोशिश करूं कि आप मन ला डेली एक ठो वीडियो देवत रहूं। तो संगवारी हो, आज हमन सीखबोन अभी जो ट्रेंडिंग सॉन्ग चलत हे, सुनो मेरी डार्लिंग, यानी कि बचपन का प्यार, ये गीत ला हमन बजाए बर सीखबोन। तो संगवारी हो, बिना देरी करे सीखथन ये गीत ला। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो, ताकि आप मन ला ऐसने छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहे। और साथे साथ बेल आइकन के घंटी ला घलो दबा दो, एखर ले जब भी मोर वीडियो आही तो आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो चलो संगवारी हो, सीखथन ये गीत ला। तो संगवारी हो, कोई भी गीत ला सीखे से पहली गीत ला सुनना बहुत जरूरी है। तो अगर आप मन गीत ला सुन लेहू तो बढ़िया है, अगर आप मन नहीं सुने हो तो आप मन गीत ला सुन सकता हो। और एला हमन बजाए बर सीखबोन बी स्केल से, जो कि एकर ओरिजिनल स्केल है। तो मैं आप मन ला एकर इंट्रो ला पहली प्ले करके बताता हूँ, ओकर बाद देखबोन कि ओला कैसे बजाना है। त संगवारी हो, ऐसे टाइप से कुछ बजथे एकर इंट्रो म्यूजिक हा। त चलो देखथन एला कैसे बजाना है। त एला हमन बजावे ला सीखबोन बी स्केल, ठीक ना। एकर जो सरगम है बी स्केल के, वो है। सबसे पहली तो आप मन ला कोई भी स्केल के सरगम निकाले बर आना चाहिए। अगर आप मन ला सरगम निकाले बर नहीं आए तो आप मन मोर प्लेलिस्ट में जाके चेक कर सकता हो, वहाँ मैं एक ठो वीडियो बना हूँ कि कोई भी स्केल के सरगम कैसे निकालन, ठीक है ना। तो एला हमन सीखबोन बी स्केल से। एकर जो फर्स्ट इंट्रो म्यूजिक है वो चालू होही मेन नोट से, यहाँ से जो बी स्केल है वहाँ से। ठीक है, एकर फर्स्ट पार्ट ऐसे टाइप से है। तो संगवारी हो, एला यहाँ से चालू करबोन हमन हा। ठीक है, बिल्कुल सिंगल सिंगल टाइप है। आप मन ला मैं स्लो मोशन में बताता हूँ, आराम से देखो। यहाँ से, ओकर बाद ये मान है, ठीक है ना। एक बार फिर से देखो एला, ओकर बाद है, ठीक है। अब एला हल्का स्पीड करबोन त ऐसे टाइप से बजही, है ना। ओकर बाद है हमारे यहाँ से, यहाँ से, ठीक है संगवारी हो। तो ओकर बाद अगला म्यूजिक है ये वाला, ठीक है। तो यहाँ से एला सिंगल, एला डबल, ठीक है, एला सिंगल, एला डबल और एला सिंगल, एला डबल। तो एक, एक, दो, एक, एक, दो, ठीक है ना। तो एला सिंगल टाइप थोड़ा लंबा दबा के रखना है, ठीक है। तो एक बार वो देखथन शुरू से, एला एक बार और रिपीट करना है, ठीक है संगवारी। ओकर बाद है एला दो बार बजाए के बाद एला सिंगल, एला डबल, ओकर बाद, ठीक ना, एला सिंगल, एला डबल, ठीक है। तो एक बार शुरू से देखथन, एला सिंगल, एला डबल, ओकर बाद एला सिंगल, एला डबल, ओकर बाद एला सिंगल, ठीक। और सेम प्रोसेस एक बार फिर से, ओकर बाद फिर एला सिंगल, ओकर बाद, ठीक, ओकर बाद फिर से एला सिंगल, एला डबल, ओकर बाद एला सिंगल, एला डबल, ओकर बाद एमा सिंगल। तो एक बार आप पूरा म्यूजिक ला देख लो, आप मन का बनिस हे। यहाँ से single, double, single, double, single, ओकर बाद ऐसे टाइप से है। तो मैं आप मन ला पूरा प्ले करके बताता हूँ एक बार। ठीक है संगवारी हो, तो ऐसे रहिस एकर इंट्रो। अब चलो देखथन एकर गाना ला कैसे बजाना है। तो संगवारी हो, एकर गाना चालू होही, एकर मेन स्केल B से, यहाँ से सुनो मेरी डार्लिंग, इस टाइप से। तो थोड़ा प्ले कर देता हूँ मैं, हाँ। ऐसे टाइप से ना, तो यहाँ से चालू करबोन। एला तीन बार, एला दो बार, एमन ला सिंगल। तो एक, दो, तीन, ठीक ना, एक, दो, तीन, एक, दो, एक, एक। ठीक है, एक बार और देखो, एक, दो, तीन, एक, दो, एक, एक। अब एला रिपीट करना है हमन ला दो बार ले। एक, दो, तीन, एक, दो, एक, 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 दो, तीन, एक, दो, एक, एक। ठीक है ना? सुनो मेरी डार्लिंग, जानो मेरी जानेमन। ओकर बाद यहाँ से बचपन का प्यार, एला डबल, एला डबल, एला सिंगल। ठीक है संगवारी, एक बार और देखो, एला डबल, एला डबल, एला सिंगल। ठीक है ना? बचपन का प्यार, और मेरा भूल नहीं जाना रे। तो यहाँ से मेरा डबल, मतलब एला तीन बार, मेरा भूल, मतलब एक, दो, तीन, चार, नहीं जाना रे। ठीक है, तो यहाँ से ठीक है संगवारी, एक बार और शुरू से प्ले करके आप मन ला बताता हूँ। यहाँ से एला तीन बार, एला दो बार। ठीक है, सुन, ठीक, एक, दो, तीन, एक, दो, एक, एक, ओकर बाद एक, दो, एक, दो, एक। ठीक है ना? मेरा भूल नहीं जाना रे। ठीक संगवारी हो, ओकर बाद एकर क्रॉस लाइन है कुछ ऐसे टाइप से, मैं आप मन ला थोड़ा प्ले करके बताता हूँ। तो ऐसे टाइप से कुछ बजथे। ठीक है ना, तो एला यहाँ से हो साथ जिएंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे। ओकर बाद सेम लाइन फिर, ओकर बाद, ठीक है संगवारी, इसी टाइप से है। ओकर बाद थोड़ा बीच में म्यूजिक है, तो यहाँ से ओकर बाद अपन फिर से सुनो मेरी जानेमन। ऐसे टाइप से, ठीक है। तो यहाँ तक आप मन ला समझ में आ गिस होही। आगे देखथन एकर म्यूजिक, ओकर बाद देखबोन कि एकर अंतरा ला कैसे बजाना है। त संगवारी हो, एकर आगे के जो म्यूजिक है और जो अंतरा पार्ट है, वो बिल्कुल सेम है। मतलब जस्ट हमन ला अतका प्ले करे के बाद फिर से जो हमन शुरू में म्यूजिक बजाने वाला, तो इही ला हमन ला प्ले करना है, जो मैं फर्स्ट टाइम जो म्यूजिक बताहूँ ओला। और ओकर बाद जो फिर से अपन उहीच वाला, मतलब शब्द अलग है, लय है सेम है, फिर से मतलब बार बार रिपीट एंड रिपीट है, इसी टाइप से है गाना, ठीक है ना। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और अगर आप मन कोई भी गाना के फरमाइश चाहत हो, ओकर ट्यूटोरियल वीडियो, तो मोला कमेंट बॉक्स में बता सकत हो, मैं हा जरूर से ओकर वीडियो बना के डालहूँ। तो संगवारी हो, ऐसने हमर वीडियो मन ला मया दुलार देवत रहो। तब तक के लिए जय जोहार।